Hello, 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 my testing. बोलो भिया, बोलो। स्वर्गीय हमार जुनाबाई गोपाळ राठोड हे स्वर्गवास वेगे बद्दल आजेर कार्यक्रम नियोजन करे मायच। आज हमार राठोड परिवार पण जरूर डोंगर कोसळगोच। ओ दुखे माई हमार प्रकाश महाराज, ए नगर निवासी नायक, कारभारी, डायस आणि आसामी सरपंच, पोलीस पटल्या, तंटामुक्ती अध्यक्ष, ये दुखेर माई शामिल वेगेच। प्यारे भाइयों, हमारी याडी आज ये राठोड परिवार माईती छोडन चलेगी। ओरे बद्दल हमार सेवालाल महाराज, जेतालाल बापू, भामणाजी बापू, तपेश्वरी रामराव बापू, इंदु विनंती करेच, प्रभु, तार सामू हमार एक एकती आईच, ओन चिरकाल शांती मळे द करतानी आजेरो आज नामदान, सवार अन्नदान करतानी आज आवडा भव्य शाबास। कार्यक्रम वा। नियोजन करेवाळ हमारी याडीर पाच सुपुत्र छ। जरूर छ। आजेरो वा। हमारी याडीरो शेवटेरो दन छ। का बने? आणि ओर सारू प्यारे भाइयो, शाबास। हम बोलता बोलता अर्थे अनर्थ वे जाय। हा। बेटी हुई मंडळी माफी मांगाचा, शाबास। नतमस्तक व्हाचा, तमार चरणे पर मातो मेलाचा। प्यारे भाइयो, आले देवाची चामना। ते कोणाचे चालेना। हा, आणि ओर सारू दिनो। वा। मनक्या आया वैसा जाएगा। राजा रंक फकीर। कितना सिंहासन चढ़ बैठे। ते पहने जंजीर। एक दन जायवाचा। हा। आज हमारी याडी वा। 101 वर्षे, जरूर। 101 वर्षेरो हा। आयुष्य पूर्ण बितांगीच। वा। कवडा भाग्यवान। एक नंबर। असो महान व्यक्ती आपण पुन्हा जन्मेन आयो छेनी। हमार आज आयुष्य हा। 30 वर्षेर माई, जरूर। 40 वर्षेर माई, हा। 50 वर्षेर माई हमार आयुष्य पूर्ण वे जावच। जरूर। 101 वर्षे वा। कमायवाळ। शाबास। असे हा। एक ती हमारे समाजेर माई यायची आहे आणि आयुष्य पूर्ण बितान जायचे आहे। ओरो नाम भगवान, ओरो नाम ईश्वर, ओरो नाम हा। सेवा भाया, ओरो नाम जेता भाया, हा। ओरो नाम सामका याडी। जरूर। करतानी प्यारे भाइयो, सेन विनंती करतो हो, आज युट्यूबर कार्यक्रम छ। हा। दिलो। म कनाच कोनी बोलो। हा, कनाच कोनी। आजच झोपे तोर गाडी। युट्यूबर बायच कोनी रे मग। हा बरे। कसे बदल? हा, कधी? मन डर लागत युट्यूबर। हा, नंबर लागो कोनी। असे प्रकाश महाराज डर लागत आम्ही। हा, हा। हा। हम कनाच कोनी आहे। कोनी, कोनी। आज आवगो तू। युट्यूब वाल्याला विनंती करतो। हा, मरता, मरता। ए भाऊ, हा। जरा सुधे सुधे ती हमने भार मेलेस। हा। जरा सुधे सुधे ती भार मेलेस, नाहीतर मार नाम पूर्ण चले जाय। हा। हा, अतरा दंड काढो जको पूर्ण पाणी माई चले जाय। हा। और सब सेवा भाई विनंती करा। हा। कब के बछड़े कब मिले, कब मिलावे। करता भाई रघुनाथ की तो मिल जावे घनश्याम। मीठा मीठा सब कोई खाए। जेतालाल महाराज की जय। सती सामकी माता की जय। श्री रामराव महाराज की जय। सब संतन की जय। सेवालालनी रे, बाबालालनी रे, हीरा लालनी रे। तारे भरोसे मारो सवालनी रे। तारे भरोसे मारो सवालनी रे। ए छोरा, तारे भरोसे मारो सवालनी रे। सेवालालनी रे, बाबालालनी रे, हीरालालनी रे। बाबा। तारे भरोसे मारो सवालनी रे। तारे भरोसे मारो सवालनी रे। ए सेवा भाया, ए मोतीवाळा। जुरी नाव लगायवाळा। लगायवाळा। ए तोडावाळा। ए तोडावाळा। नरे नारी बणायवाळा। ए धजावाळा। हा, गंगा तो पण पार लंगायवाळा। वा रे वा। ए प्रभू, ए छोरा, सेवालालनी रे, बाबालालनी रे, हीरालालनी रे। काळे भाटारो भाया नंगारा बजायो। भाई रे। जुड़े पालीरो रे सीरा बनायो। ए काळे भाटारो भाया नंगारा बजायो। ए धुड़ा पालीरो रे सीरा बनायो। आजो आजो नी रा बाबालाल नी रा हीरालाल नी रे। भरोसे मारो सवाल नी रे। अरे भरोसे मारो सवाल नी रे। ए, काळे भाटारो भाया नंगारा बजायो। ए, छोरा। हाँ। ए, धुड़ा पालीरो रे सीरा बनायो। काळे भाटारो भाया नंगारा बजायो। धुड़े पालीरो रे सीरा बनायो। आजो आजो नी रा बाबालाल नी रा हीरालाल नी रे। गंगा तो पण भाया तांडो लगायो। हजारीर नाव लंगायो। ए कराचन भाया वेद बोलायो। ए धुरी हजारीर नाव लंगायो। कत बेटो वीरा बाबा लाल वीरा हीरा लाल वीरा। अरे भरोसे पा मारो समाज। सेवालाल भगवान की। जेरे सर्व आयचा, जेरे कार्यक्रमी सर्व आयचा। हा। माणूस होणा मुश्किल है तो साध काच होय। वा रे वा। साध व्हा तो साहेब व्हा, करणी करे ना कोय। कोय, कोय रा। हा, हा। बीज बोय बबूल का तो आंब कासे होय। शाबास। अन ओर सारू मनक्या। हा। कर कर करणी पछताए, बीज बोय बबूल का तो आंब कासे होय। अन ओर सारू मनक्या। हा। करणी आचो करू लागच। हावनी। अन ओर सारू मनक्या। शाबास। क्षणोक्षणी हाची करावा विचार। अपार भव सिंधु। अन ओर सारू हमार याडी सारू विचार करू लाग्या। हा। सात्विक खाणो, सात्विक रेणो। शाबास। पाच पुत्र जन्मेना। हा। हमार प्रकाश महाराज केला को? शाबास। पाच पांडव जन्मेना। पाच ही पांडवे दाखल रे हो। आणि एकच हमार माता, हा, हमार भेन जन्मेना। शाबास। असो? हा रे। छो बाळेरो परिवार या। हा रे। पूर्ण आयुष्य निभाई। वा। रपिया रपिया करतानी। कोडी कोडी करतानी धन दौलत कमाई। कमाई। हा रे। आणि अतरा भले बाल बच्चान पोसी, आज दी बाल बच्चा। हा। पोसणं मुश्किल छ दी। बरोबर छ। येई नी आपल्याला। हा, वेई नी, वेई नी। हा। हावनी। आज हा। एक कलियुगेर माई। हा वा। येळमान। शाबास। खराब छ। खराब छ। अन ओर सारू भिया। हा वा। अन ओर सारू आचो रेरो। हा वा। मनक्यान आचो। हा। वागेरो आचो। वागेरो। अन पच जायरो पच। करतानी भिया। हा। आचो रेरो। अन करतानी हानु भजन केरो भजन। देवेरो आयो बलावो। केना जाणो, केना जाणो जोडेरी मारारो रे। देवेरो आयो बलावो। देवेरो आयो बलावो। ए भिया, देवेरो आयो बलावो। देवेरो आयो बलावो। नटकारण जन्म रे माळो। ए कृष्णा, जन्म माळो करतानी काळो। ओरे सारुण तेना रे केळो, तेरे जाणो। देवेरो आयो बलावो। कार्यक्रम चालू छ। देवेरो आयो बलावो। सेने जाणो, सेने जाणो छोडे रे मराणो। आज हवा। आपणेन भजन बोलेर लायक छेनी आज। छेनी, छेनी। आज सुख म्हणार। हा। गरज छेनी का? छेनी। महान योगी। हा। महान तपश्चर्य। हमारो रामराव बापू। कालीन स्वर्गवास वेगो, ओरे बद्दल हमने अतरा दुःख छ। आजेर केतो वाळो छेनी, गणना करतो आयेनी, करतानी आपण ये याडी बद्दल भजन केरेचा। देवेरो आयो बलाणो, हा। सेन जाणो, हा, सेन सेन जाणो, छोडेनी मरणो। वाह। हमारी याडी हावनी। 101 वर्ष बची। पण आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालेना। केरी चालेवाळो छेनी। हावनी। करतानी भजन केरो भिया। देवेरो आयो बलावो। ये भजने बदल हमारो, हा, कन्नीराम नायक, दमन, हा। याडीरो मोटो जमाई, उंदुरे समिती 11 रुपया सप्रेम भेट दे मायेचा। धन्यवाद, धन्यवाद। हा, चालू भजनेन सुरुवात। निळो, निळो। देवेरो आयो बलाणो, हा, सेन जाणो, हा। सेन जाणो, छोडेनी मरणो, छोडेनी। मरणो। देवेरो आयो बलाणो। देवेरो आयो बलाणो। वर सारू। हा। इंदूर समुदाय रे दे, वजा तू वेळा जान। पचला ते ठोक तू। उई ठोकरो कोण चोराई। हानू कोयरो दिलू तो। हाव नी, आंगळी सरी घाटा पडे, तुटे लार लागेल। हानू कोयरो तो। एक दन एरो काय हमारा। उई ठोको रे, ठोको। मस्तच मस्त। गाठा ऑपरेशन हे करे पाळी आवडी हमारी। सवार जाया दवाखाने। हा। आवडा बोलो महाराज तो सोबत। हाव नी। हा। उ तो मराव हमेन एखांदा। उई मरो कोनी, हमेन कोनी मारो। मराई नीरू। हा। जगेम नाम कररो तू। शाबास। मराई नीरू। हाव नी। सुरत सो तो किरत बणे बिना पंखी उड़ जाए। जगेम नाम कोनी कररो, घरे पिसा भररो घरे। घरे पिसा भररो। हा। तमने रोजेत ले जावत काय? हाव नी। रोजेत? 450 रुपया। ओन तो 250च परले। सुकान पापडे को कुटकुट लावायला लागलो बिचारो। मस्तच। हा। हा। खेकडे राबडी पिपी पिपी मरगो। चालेल, मस्तच आहे पचन। हा। करतानी? हा बा। भिया, हा। देवेर बलाणो आयच। हा बा। केनी चुकेवाळो छेनी। हा, तर मरण छोडेवाळो छेनी। छेनी, छेनी। हा। हा। हे पृथ्वी तले पर, हा, जत्रा जीव जंतु आहे। हा, वो जाय। एक दन, एक दन जायवाळो छे। जायवाळो छे। हा। दिनू, वा, तू रेवाळो छेनी। छेनी, मरेवाळो छेनी। मरेवाळो छेनी। हा, तू तो शरीरान जावाळो छे। महाराजे सरीक रेवाळो छेनी। हा, हा। असे महान महान लोक चले गे। हम तरी सदेगती जावा, तमुच बोल्या कोनी जावा। कत जायवाचा? हम तम सदेगती कोनी जावा। तू जायवाचा। हम तरी साईलाई जाया। जाया तू। हम तरी आची जने बोलखाने आ जाया, पण तम बोलखाने कोनी आवा। असे मरेवाळो तो तम। असो? हा। हा, बापरे। हा। पण भजन छोड द्या। हा। हा, हा। मस्त ते भजन। शाबास। देवेरो आयो बलाणो। देवेरो आयो बलाणो। करतानी भिया, हा। देवेरो आयो बलाणो एकच कडी बोलू तू, हा। लगेच कार्यक्रम समाप्त करू तू। हा। पाच बेटारो परिवार याडी, छोडगी रे घरदारारा। पाच बेटारो परिवार याडी, पाच बेटारो परिवार याडी, छोडगी रे घरदारारा। ए, पाच बेटारो परिवार याडी, छोडगी रे घरदारारा। पाच बेटारो परिवार याडी, छोडगी रे घरदारारा। पाच बेटारो परिवार याडी। घरदार रे। ए दिनू। हा। अतरा कबाड कष्ट करताणी। वा रे वा। अतरा वेला वेलाती कमाताणी या। हा। पाच बेटा। वा रे। पाच बेटा रेते बादे भाई। हा। एक बेटी। एक बेटी। वा, आता ढवेरो संसार पचायू। आवडा। हावा। थाटे माटेरो संसार। सजाई। दीच काय? दी, हा। हा। ही महाराज हुका ना कोनी मारो। तम बुडेती हुकाय छो बेटा। म दी के लागू, म एक कोनी। हॅलो, काय तमाप? हाव भडा। सेवालाल भगवान की जय। पाच बेटारो परिवार याडी, पाच बेटारो परिवार याडी, घरदार। तारीख 20 रे चाले मिनाना। 2000 रे 20 रे चाले ना। दन वेतो मंगळवार याडी, घरदार। पाच बेटारो परिवार याडी। ए, पेलो बेटा तारो शंकर रेणा। ए रात दन याडी करे हात बणा। घडी घडी मांडे विचार याडी। पाच बेटारो परिवार याडी। ए छोरा। ए, दुसरो बेटा तारो लिंबाळे रेणा। अर्ध लगान घडी घडी रो बनेना। मन देगी कोनी सार याडी। पाच बेटारो परिवार याडी। ए, तिसरो बेटा याडी वसंत रेणा। सुभाष याडी तोन हार लगाना। दिनी कोनी तू तो ए सार याडी। पाच बेटारो परिवार याडी। ए, पाचवो बेटा तारो प्रल्हाद रेणा। गाना लगाओ याडी हार दे मुलाना। उनकी दी पूर्ण विचार याडी थोडी रे। पाच बेटारो परिवार याडी। असे पाच बेटार परिवार या। हा। आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चालेना। चालेवाळो छेनी। छेनी, छेनी। असे पाच बेटार परिवार आवडा थाटे माटेती सजाई। शाबास। वो हमार जर विचार किदे तो हाव नी। मार वडीलेर वा। वयेर छ। हाव नी। मार वडील कमीत कमी 50 वर्षेर माई आयुष्य बिताय। आज वो बेटी बेटा हा। 80-80 वर्षेर छ। शाबास। मस्त। हमार सोबतेर माई रेवाळो, रात दन बितायवाळो हमार सुभाष महाराज। वा। हमने ना ये पालखीर माई पौराण ले जायवाळो, वा। सेवा भायार दर्शन करायवाळो, याडी जगदंबार दर्शन करायवाळो, जेता भायार दर्शन करायवाळो, सामका याडी रामनेन दर्शन करायवाळो, तपस्वी रामराव महाराजेर वाढदिवसेती हमने ना मन कोनी कळतो तो गुरु केन कळो। हाव नी। जन तपस्वी रामराव बापू महान हमारो हमुन गुरु मानाचा। जन हम गुरु पौर्णिमान पगेती जावाचा। हमनेन ये पाचुंदा माई, ये पाचुंदा नगरी लोक हमनेन पगेती आवा जन धन्य मना। तमार सरीक व्यक्तीचा आहोत हम, जेरे नंतर हम प्रकाश महाराज हम सोबत। वा, असे महान व्यक्ती आहोत, जन्मेन आयंचा आहोत। जेर याडी बाप पुण्यवान, जेर याडी बाप पुण्यवान। ओर बेटा धनवान। वोई भी गुणवान। हाव नी। वो गुणवान। शाबास। अन करतनी आज हाव। हमार सुभाष महाराजेर शाबास। हम बोलेर हाव नी। फोनेर वाट देखाचा वाट। वाह। जसो हाव। मोर मेघराजार वाट देखाचा, शाबास। वो प्रमाण वाट देखाचा हमार लोभा महाराज, हमार बळी महाराज, हमार नारायण मामा, असे मान मान हमारे सोबतीर माई व्यक्ती रेता, हाव। हम उंदुर वाट देखाचा। हाव। जब हो, जब होती है धर्म की हानी, तब अवतार लेती माँ भवानी। करतानी, हा। संतांच्या संगती मिळो मार्ग गती. श्रीपती येणे पंथी. संतांच्या संगती। हा। हा, तमार संगत घडो। हा। करतानी हमने नी पौरा घडो, पौरा। करताई अतरा बोलतो म, सेवा भायान वंदन करू छू आणि लगेच कार्यक्रम समाप्त करू छू। अरे, अरे, सेवा भाया, अरे, अरे, सेवा भाया, गोळी शीतळ छाया। अरे, अरे, सेवा भाया। अरे, अरे, सेवा भाया। वा रे वा। वा रे वा जोडी। अरे, अरे, देता माया। अरे, अरे, देता माया। गुण गाया। हरे हरे राम लिया। बेटोरा देता भाया। राम रसिया रे गुरु बाबे। सेवालाल भगवान की।